देवताभ्यो नमः देवताभ्यो नमः देवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः देवेभ्यो नमो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः कर्मांग प्रधान देवता राधा दामोदर देवताभ्यो नमो नमः हस्ते साखिलं जलमादायो अद्य श्री विष्णुरविष्णुरविष्णु श्रीपद भगवतो महापुरुषस्य विष्णोः रात्रयाः प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणा द्वितीय प्रार्धे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्पतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे कले प्रथमचरणे जम्बुद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे दण्डकारण्ये देशे श्रीमद्गोदावर्याः दक्षिणे तीरे प्रवरायामुत्तरे तीरे शालिवाहनशके अध्यायाञ्चो क्रोधे नाम संवत्सरे दक्षिणायने शरदृतौ महामाङ्गल्यमासोत्तमे मासे मासानाम् उत्तमे मासे कार्तिकमासे शुक्ले पक्षे द्वादशायां शुभपुण्यतिथौ वासराः वासरस्तु अध्यायाञ्चो बुधवासरे नक्षत्रञ्चो रेवती दिवस नक्षत्रे वज्रयोगे कौलवकर्णे मेषराशिस्ते श्रीचन्द्रे श्रीसूर्ये श्रीदेवराजगुरोः शेषेषु ग्रहेषु यथा इदं राशिस्थानानि सत्सु एवं ग्रहगणगुणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ यजमानस्य कुलगोत्र उच्चारः आपल्या गोत्राचा नावाचा उच्चार करायचा माझ्या मागे म्हणायचंय समस्त साई भक्त तथा च शिर्डी ग्रामस्थ जनानां प्रतिनिधि भूतोहम मम आत्मनाः श्रुति स्मृति शास्त्रोक्त वेदोक्त पुण्य फल प्राप्त्यर्थम संपदा आयुः आरोग्यता धनो धान्य ऐश्वर्यो अभिवृद्ध्यर्थम सद्गुरु साईनाथ देवता कृपा आशीर्वादेनो समस्त साई भक्त जनानां क्षेम स्थैर्यो आयुः आरोग्यता ऐश्वर्यो अभिवृद्ध्यर्थम तथा च अखंडितो लक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्तो लक्ष्मी चिरकालो संरक्षणो पूर्वको अदैविको अधिभौतिको आध्यात्मिको त्रिविधो तापो उपत्रयो शान्त्यर्थम धर्मो अर्थो कामो मोक्षो चतुर्विधो पुरुषार्थो सिद्ध्यर्थम अस्मिन् देशो मध्ये अतिवृष्टि अनावृष्टि उपदेशेन श्रद्धा सबूरी इति तत्वायां सर्वेपि सुखिनां सन्तु सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखो माप्नुयात् इति सदहेतवे विश्व कल्याणार्थं प्रतिवार्षिकं विहितं दीपोत्सव महापर्व कालिनो तुलसी दामोदर विवाह पूजनो अहम करिष्ये तदाराधो निर्वदा श्री अर्थमादो गणपते स्मरणं जगरेशिये प्रारंभे विमते करो गणपते विद्यादया सागरा अज्ञानतमहरो निबुद्धिमते आराध्य मोरेश्वरा क्लेश दरिद्र दुःख भगेदेशान्तरा पाठवे गणनायका गणमुखा भक्ता बहुतोषवे बुद्धि सहितायो श्रीमन्महागणाधिपते नमः कार्यारंभे सकल पूजा परिपूर्णार्थे गंधाक्षर पुष्पैः संपूज्य कर्म साक्षी देवतानां पूजनम् भूमि पूजनम् ओम महिद्योः पृथिवी जन इमं यज्ञं निक्षताम् विवृतानो भरेमभिः ओम भूर्भुवः स्वाहा आधार शक्ते नमः कमलासनाय नमः विमलासनाय नमः
गंधाक्षर पुष्पाणि संपूज्य हरिद्रादे कुंकुमनाना परिमल सकल सौभाग्य नव्यानि समर्पयामि प्रार्थयेतो समुद्रवसने देवे पर्वतस्तनमण्डले नमः प्रार्थना पूर्वकं नमस्कारं करोमि सविता सूर्यनारायण पूजनम् आकृष्णेन रजसा प्रथमानो निवेशयन्नमृतं मर्ध्यञ्जो हिरण्ययेन सवितारतेनाधिभो जाति भुवनानि महदे क्षत्राय महदे जैस्याय महदे जानराज्या इन्द्रसेन्द्रियाय सोमोस्माकं ब्राह्मणानाकुराजा ओम भूर्भुवस्वाहा सवित्र सूर्यनारायण देवता चंद्रमसे नमः सकल पूजा परिपूर्णार्थे गंधाक्षर पुष्पाणि संपूज्यो प्रार्थयेत तदेशं तुषाराभं शिरोदानव संभवम् स्वाहा चंद्रमसे नमः प्रार्थना पूर्वकं नमस्कारं करोमि दीपदिवाकर पूजनम् चंद्रमा मनसो जातश्चक्षुः सूरजो अजायत स्वाहा दीपस्त अग्नये नमः सकल पूजा परिपूर्णार्थे गंधाक्षर पुष्पैः संपूज्यो हरिद्रादे कुंकुमं समर्पयामि प्रार्थयेतो शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा स्वाहा दीपस्त अग्नये नमः प्रार्थना पूर्वकं नमस्कारं करोमि वामहस्ते अक्षतपुञ्जोपरि कलशं गृह्णेत तत्र वरुणम् आवाहयेत गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती ब्रह्माण्डोदर तीर्थानि करे स्पृष्टानि तेरवे मात्र मध्ये अंकुशमुद्रया सूर्यमण्डला सकल तीर्थान् आवाह्यो चक्रमुद्रेण संरक्ष्य हुंस्तेलावगुण्ढ मत्स्यमुद्रयाच्छाद्यो ओं वं वरुणाय नमः इत्याभिमन्त्रयेत उदकं कुर्यात् आत्मना समन्तात् उदकं प्रक्षेपः ओं पवितरेस्तु वैष्णव्यो सवितुर्वः प्रसव उत्कोराम्यच्युतेन पवित्रेण सूर्यस्य रश्मिभिः पवित्रपदे पवित्रभूतस्य जत्कामः पुनीतच्छकेयम् पुण्डरीकाक्षं पुनातु आनेन कृतार्चनेन कृतपूजनेन क्रमसाक्षी देवताः प्रियतां नमः शङ्खघण्टिकार्चनं शङ्खपूजनम् ॐ पवमानः पाञ्चजन्याः पुरोहितः तवीमहे महागयम् उपयाम गृहीतो शग्नयेत वर्जस एकदेजो निरग्नयेत वर्जसे शङ्खे जलं प्रपूरयेत् ॐ पाञ्चजन्याय विद्महे पवमानाय धीमहि तन्नो शङ्खः प्रचोदयात् शङ्खस्थित विष्णवे नमः घण्टास्थित गरुडाय नमः आगमनार्थं तु देवानां कुशाब्जा भयवरददतं चन्द्रमौलेन्द्रनेत्रं ध्यायेत् शान्त्यर्थमीशं गणपतिमबलं श्रीसमेतं प्रसन्नं श्रीमन्महामङ्गलमूर्तये परब्रह्मणे नमः ध्यायेत् ध्यानार्थे आवाहनार्थे अक्षतान् समर्पयामि मूर्तेनां स्नानशालायाम् आनयितवाः पाद्यसमर्पणम् एतापानस्य महिमातो जायांश पूरुकाः पादोस्य विश्वभूतानि दरिपादस्यामृतं देवी महागणाधिपते नमः पादयोः सुपाद्यं समर्पयामि हस्तेषु अर्घ्यं त्रिपादोर्ध्व उदयितपूरुकाः पादोस्य भवत पुनः महागणाधिपते नमः हस्तेषु अर्घ्यं समर्पयामि अर्घ्यान्तरेण आचमनीयं समर्पयामि ततोऽभिराजयाय तद्भिराजो अधिपूरुकाः आचमनीयं समर्पयामि पञ्चामृतस्नानम् ऊर्जमे सुन्दरिताजमे पायसमे रसमे धृताङ्गमे मधुजमे सविषमे सवेदशमे रविषमे वृष्टिषमे जैत्राञ्चम औद्वितीयाञ्चमे जतेन कल्पा
भवन्ताम् स्वाहा श्रीमन्महागणाधिपतये नमः पञ्चामृतस्नानं समर्पयामि पञ्चामृतस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धबालाः शुद्धबालो मणिवालस्त आश्विनः श्वेतः श्वेताक्षोरुणस्तेर्द्राय पशुपतये करणाजामा अवलिप्ता रौद्रानभोरूपाः पार्जन्याः स्वाहा श्रीमन्महागणाधिपतये नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि षष्ठेन गन्धोदकस्नानं समर्पयामि विश्वापसुः परिदधातु विश्वस्यारिष्टै यजमानस्य परिधिरस्यग्निरिड ईडिताः दोदकस्नानं समर्पयामि गन्धोदकस्नानान्तरे शुद्धोदकस्नानं समर्पयामि पूर्वाङ्गपूजनार्थे भुवस्तानपूर्णेन धातना महेरणाय चक्षसे शिवतमोरसस्य भाजयते हनः उषतीरिव मातरः तस्मारङ्गमामभोजस्य क्षयाय जिन्वत पूजनयदा जनः पूर्वाङ्गपूजनार्थे गन्धाक्षरपुष्पैः सम्पूज्यो पात्रमध्ये धूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि नैवेद्यार्थे औषधाः पञ्चामृतनैवेद्यं समर्पयामि ॐ प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः औषधाः पञ्चामृतनैवेद्यं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि आनेनो मलो अपकर्षक पञ्चामृतपूजनेनो महागणपतिप्रियतां नमो पूर्वनिर्माल्यो स्ववामहागे अवधानपूर्वक विसृज्यो पुनरपि गन्धाक्षरपुष्पाणि सम्पूज्यो अभिषेकार्थे धारां वादयेतो गणपतीच्या मूर्तीवर पळी पाण्याने अभिषेक करत राहायचा आपल्या मनामध्ये श्री गणेशाय नमः असा मंत्र जप करत राहायचा अभिषेकं समारभेतो ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवाग्गुजस्तनूभिर्व्यशेमहि देवहितञ्जदायुः स्वस्ति न इन्द्रो रुद्रश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ ब्रह्मणस्पतये नमः ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं करदासि त्वमेव केवलं धरदासि त्वमेव तन्नो देवीरभिष्टय आपो भवन्तु वेदये ॐ भूर्भुवस्वाहा अथर्ववेदाय नमः अथर्ववेदं पूजयामि अभ्रे अपाम्पति वरुणराजाय नमः चन्दनं समर्पयामि चन्दनस्योपरि अक्षतान् समर्पयामि ऋतुकालोद्भवपुष्पं समर्पयामि पात्रमध्ये धूमाघ्रापयामि दीपं दर्शयामि नैवेद्यार्थे अग्रे स्थापितो खर्जुरोपहार फलोपहार नैवेद्यं निवेदयामि ॐ प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः खर्जुरोपहार नैवेद्यैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु ब्रह्माण्डोदर तीर्थानि करे स्पुष्टानि ते रवि सत्येन मे देव तीर्थं देहि दिवाकरः हस्ते कलशं कृत्वा ॐ त्रीणि पदाभि चक्रमे विष्णुरगोपादाभ्यः अतो धर्माणि धारयन् ॐ त्रये साङ्गं योगा पशुपतिमतं वैष्णवमिति प्रविन्ने प्रस्थाने परमिदमदपथ्यमिति उजेनां वै चतुरादृशकटरानापददृशा नृणामेको गम्यस्त्वमसि पयसामर्णवैव दीर्घायु प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु इति भवन्तः ब्रुवन्तु दीर्घायु प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु आनेन कृतार्जनेन कृतपूजनेन कलशवरुणदेवताः प्रियतां नमः पूर्णपात्रं स्थापयेतु ॐ पूर्णादर्वे पराभत सुपूर्णा पुनराभतो सदेव विकरेणावः इकमूर्जग् शतकरतो ॐ अदध्यानं
शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरणं सर्वलोकैकनाथ। ॐ श्रीश्चते लक्ष्मीश्च पत्न्या बहुरात्रे महालक्ष्मी नक्षत्रानिरूपमश्विनौ व्यात्तम् शान्तिखानां महिखान सर्वलोकं महिखान। स्वाहा राधा दामोदर देवताभ्यो नमः। ध्यायेत् ध्यानार्थे आवाहनार्थे आसनार्थे अक्षतान् समर्पयामि। मूर्तीनां स्नानशालायाम् आनयित्वा एतावानस्य महिमा दोजायांश पूरुकाः पादोस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं देवी। स्वाहा दामोदर देवताभ्यो नमः। पादयोः सुपाद्यं समर्पयामि। त्रिपादूर्ध्व उदयित पूरुकाः पादोस्येहा भवत पुनः। हस्तेषु अर्घ्यं समर्पयामि। अर्घ्यानान्तरेण आचमनीयं समर्पयामि। शुद्धोदकस्नानं समर्पयामि। पूर्वाङ्गपूजनार्थे गन्धाक्षरपुष्पैः सम्पूज्यो पूर्वांग पूजनार्थे गंधाक्षर पुष्पैः सम्पूज्यो पात्रमध्ये उपमाघ्रापयामि। दीपं दर्शयामि। नैवेद्यार्थे औषधाः पञ्चामृत नैवेद्यं समर्पयामि। ओम प्राण अपान व्यान उदान समान परब्रह्मणे नमः। पञ्चामृत नैवेद्यं समर्पयामि। आनेन कृतार्चनेन महाविष्णुप्रियतां नमः। उत्तरे निर्माल्यो अवघ्राणो वंदनो पूर्वक विसृज्यो पुनरपि गंधाक्षर पुष्पैः सम्पूज्यो अभिषेकार्थे धारां पातयेतु। अभिषेकं समारभेतु। ओम गणानान्वा गणपतिको हवामहे प्रियाणान्वा प्रियपतिको हवामहे निधीनान्वा निधिपतिको हवामहे वसो मम। अहमजानि गर्भधमात्वमजासि गर्भधम्। सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्षाः सहस्रपादाः। स्वभूमिको सर्वतः स्मृतवात्यतिष्ठदशाङ्कुलम्। पुरुषैवेदको सर्वं भूतान्यज भाव्यम्। अमृतवशेषानो जदन्नेनातिरोहति। एतावानस्य महिमा दोजायांश पूरुषाः। पादोस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि। त्रिपादूर्ध्व उदयित पूरुषाः पादोस्येहा भवत् पुनः। भगवान् व्यकराम शासनान् शने अभि। ततो विराजयायत विराजो अधिपूरुषः। सजातु अत्यर्चतपश्चात् भूमिमधो पुरः। सर्वभूताः संहृतं वृषराज्यम्। संस्थां चक्रे पायव्यानारण्याग्राम्या स्वजे। सर्वभूतरितः सामानि जनिरे। सन्ताकुसि जनिरे तमाद्यजतमादजायत। मोह जनिरे तमाज्जाता अजावया। येन देवा अयजन्त साध्यारिकयश्वजे। किमसि आसीत् किं बाहु किं भूरुपादा उच्यते। ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः। गुरु तदस्य जदवैश्यः प्रतिभिहाकुशोदरो अजायत। चन्द्रमा मनसो जातजभ्योः सूर्यो अजायत। श्रोत्राद्वायुष्वपरान् स्वमुखात् गणिरजायत।
या आसीदन्तरिक्षगोशीर्षोर्योः समवर्तत भूमिर्दिशः श्रोत्रा तथा लोकामकल्पयन् देवदेन्द्रो देवता वरुणो देवता ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् महाविष्णवे नमः अभिषेक स्नानं समर्पयामि तुलसी पूजनम् ओम अम्बे अंबिके बालिके नमानयति कश्चन सहस्रशतकाः सुभद्रिकां पीलवासिनीम् ओम भूर्भुवस्वाहा तुलसी देव्यै नमः ध्याये ध्यानार्थे आवाहनार्थे अग्रान् समर्पयामि निखाणामों मयिखाण सर्वलोकम् ओम भूर्भुवस्वाहा तुलसी देव्यै नमः पादयोः सुपाद्यं एतावानस्य महिमा पूजायांश्च पुरुखाः भूतान् दिपादस्यामृतं देवी ओम भूर्भुवस्वाहा पादयोः सुपाद्यं समर्पयामि अर्घ्यं त्रिपादोर्ध्वोदयित्पुरुखाः पादोऽस्ते हा भवत पुनः ततो विगवं विग्रामच्छासनान् शने अभि ओम भूर्भुवस्वाहा हस्तेषु अर्घ्यं समर्पयामि अर्घ्यानान्तरेणो शुद्धाचमनीयं समर्पयामि पञ्चामृतस्नानं स्वादिष्टयामादिष्टयापवसवसोमधारया इन्द्राय पादवे सुतः पञ्चामृतस्नानं समर्पयामि पञ्चामृतस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि पूर्वाङ्गपूजनार्थे गन्धाक्षरपुष्पैः सम्पूज्यो पूर्वाङ्गपूजनार्थे षष्ठेन गन्धोदकस्नानं समर्पयामि ॐ गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां गरीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां दाम्योपभये श्रिया शुद्धोदकस्नानं समर्पयामि पूजनार्थे गन्धाक्षरपुष्पैः सम्पूज्यो पात्रमध्ये धूपमाघ्रापयामि दीपं दर्शयामि नैवेद्यार्थे शेषपञ्चामृतनैवेद्यं निवेदयामि ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि आनेनो मलापकर्षकपञ्चामृतपूजनेन तुलसीदेव्या प्रियतां नममो उत्तरे निरमाल्यो अवघ्राणो वन्दनो पूर्वको विसृज्यो पुनरपि गन्धाक्षरपुष्पाणि सम्पूज्यो अभिषेकार्थे धारां पातयेतु ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजस्वया चन्द्राहिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो लक्ष्मीं मर्वगामिनीं यस्यां हिरण्यं विन्दे अङ्गामश्वं पुरुषानः अश्वपूर्वामृतमध्यां हस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीमुपबहे श्रीर्मादेवीजुषदां सोऽस्मितां हिरण्यप्राकारां मातां ज्वलन्तीं वृत्तां दर्पयन्तीं पद्मे सुतां पद्मवर्णां ताभ्योपभये श्रिया चन्द्रां प्रभासा यशदा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽध्यातो वनस्पतिस्थो वृक्षोत्तमिर्वः तस्य फलानि तपसानुसन्तो मायान्तरायाश्च माया लक्ष्मीः मां देवसखः कीर्तिश्चमनिना सह प्रादुर्भूतोऽसु राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे लक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वानिर्धनमेग्रहान् गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां गरीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां
भूतानां दामिहो भवये श्रिया मनसकामवाभूदेवात् सत्यमशीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीश्रयतायशः सर्वमेन मया भूता मयि सम्भव कर्मा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममाली आमसृजन्तु सिरकानि चिकले तव समे गृहे विजदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले आद्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आद्राय करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः महावः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योश्वान् विन्देयं पुरुषान् यस्य प्रेतो भूतवादिहूयादाज्यमन्वः सूक्तं पञ्चदशयञ्च श्रीकामस्सरदं जपे पद्मानने पद्मऊरु पद्माक्षे पद्मसम्भवे तन्मे भजति पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यः अश्वदायै गोदायै धनदायै महाधरे धनं मे लभतां देवी सर्वकामांशदेहि मे पद्मानने पद्मविभद्रे पद्मप्रिये पद्मदलो यथाक्षे विश्वप्रिये विश्वमनोनुकूले तत्पादपद्ममयि सन्निधस्व धान्यम् अस्ति श्वातकवीरितं प्रजानां भवसे माता आयुष्मन्दं करोतु मे धनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणो धनमश्विनो वैनतेय सोमं पिबत वृत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः सर्यन्नलोभो नाशुभामति भवन्ति पुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपे सरस्वती सरोजहस्ते धवलताञ्चकगन्धमालशोभे भगवते हरिवल्लभे मनोते त्रिभुवनभुजे गणप्रसेदमय्या विष्णुपत्नी क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियतकीं देवीं देवान्नच्युतवल्लभां महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविराच्छोभमानं महीयते धान्यं धनं वशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः ओम स्वस्ति न इंद्रो रथश्रवाः स्वस्ति न भोगा विश्ववेदाः मान्धाता ऋतुपर्णवेन सगरा धन्यो दिलीपो नलः पुण्यो धर्मसुतो ययाति नहुषो कुर्याद्वयोर्मङ्गलं राधादान शुभलग्न सावधान ही कन्या सगुणवरानुपवरा कवनासिम्या देईजे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पू मने रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात सदा मंगलम शुभमंगलो सावधान ब्रह्मा मुरारे त्रिपुरांधकारे
जिंदन कीजिए सावधान इष्ट देवता जिंदन कीजिए सावधान देवता जिंदन कीजिए सावधान सदगुरु साईनाथ जिंदन कीजिए सावधान सुमुहूर्त सावधान तदेव लगन सुदिनल्लदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते गृहगं स्मरामि वादत्री सावचित्त सावधान श्री साईनाथाय